जोहार। एसीएस मंच बटले आइज हमिन जेपीएससी के क्षेत्रीय भाषा पेपर नागपुरी भाषा पर चर्चा करत जाथी। अपने मन के सिलेबस तो मालूम है, फिर तैयो शुरू करे के पहले एक धाव जरूर चर्चा करब। इकर में हमनी के आइज जो शुरू कर जाथी उकर में गैद और पैद के पढ़े का है, तो चलो इकर में हम लोग ध्यान देवी। चलो तो नागपुरी कर भक्ति काल आज कर चर्चा कर विषय हो जाएगी। तो भक्ति काल कर पहले नागपुरी में शिष्ट साहित्य एकदमे नहीं मिलेला, से ले कहल जा सकेला कि भक्ति काल कर जन्म कर साथे शिष्ट साहित्य कर जन्म होलक। भक्ति काल कर साथे शिष्ट साहित्य कर जन्म होलक। ई काल में भक्ति कर दो ही रूप भेटाएला, सगुण भक्ति और निर्गुण भक्ति। दो गो रूप भेटाएला, सगुण भक्ति और निर्गुण भक्ति। सगुण भक्ति और निर्गुण भक्ति भेटाएला। अच्छा, फिर सगुण भक्ति कर दुई रूप फिर मिलेला, कृष्ण भक्ति और राम भक्ति। और सगुण भक्ति में भगवान कर अवतारों रूप मान के, सगुण भक्ति में भगवान कर अवतारों रूप मान के वर्णन करल जाएला। और वैष्णव भक्ति में विष्णु भगवान कर अवतार के रूप में राम और कृष्ण दोयो कर मानेना। भारतवर्ष कर हर लोक साहित्य में रामायण, महाभारत और गीता कर प्रभाव पैड़ है। जैसन कि हमरे मन जानीला कि शिष्ट साहित्य में लोक साहित्य कर प्रभाव पड़ेला और नागपुरी शिष्ट साहित्य में हो नागपुरी लोक साहित्य कर जोरदार प्रभाव पैड़ है। आगे देखो कि नागपुरी कर पहिल कवि रघुनाथ नृपति के मानल जाएला, जे नागवंशी राजा रहे, है ना। इकर में ध्यान देखो कि नागपुरी कर पहिल कवि रघुनाथ नृपति के मानल जाएला, जे नागवंशी राजा रहे। 1685 ईस्वी कर स्थापना करल चुटिया कर राम मंदिर इनकर बनवाला है। 1685 ईस्वी कर स्थापना करल चुटिया कर राम मंदिर इनकरे बनवाल रहा है। इन पर ऊपरे चैतन्य महाप्रभु कर खास प्रभाव पड़ है, जे इन पर गीत से जानल जाएला। इन पर गीत कृष्ण विरह संबंधिया है। उदाहरण, हरि तजी जब मथुरा गेल, जर्जर तनु अधिक बेल, सब सुख गेल दूर है। आगे देखो, ठाकुर प्रसाद कृष्ण भक्ति शाखा कर दूसर महान कवि हैं। ई आगवा कृष्ण भक्ति शाखा कर गीत लिख है। इन पर 25-30 ठो कृष्ण भक्ति संबंधी गीत मिल है और अनुप्रास कर छटा इनकर गीत में सहजे देखल जाए सकेला। अनुप्रास कर छटा इनकर गीत पर सहजे देखल जा सकेला। उदाहरण देखो, रसिक रज सजन और उमड़ी धुमड़ी धन गगन से देल जात है। आगे देखो कि निरखु रसिक रजन जदुकुल मंडन, दमकी दामनी दुती दूरी दरसवाल हो, बहत बयारी बारी बूंद झरली लावल हो, तकी तरु तुंग के प्राचारी उखरी के गिरावल। आगे इके देखे पड़े, ऐसे तो बड़ करे पड़ेला। चलो तो जय गोविंद कृष्ण भक्ति कर गीत लिखे में माहिर रहे। जय गोविंद कृष्ण भक्ति कर गीत लिखे में माहिर रहे। इमना के गीत हेरी हेरी पंथ हम संगे गोपाल लाल के एक और लाइन उदाहरण देखो कि विकट प्रवीर निरराय माधो आजो ही नहीं आवत, संगे गोपला लाल बिरहत नंदलाल। इकर अलावे असंख्य कवि मन कृष्ण भक्ति संबंधी गीत लिखे और एखनों ने लिखते आए हैं। आगे देखो, यहाँ राम भक्ति शाखा कर कवि मन में हनुमान सिंह कर खास ठावा है और हनुमान सिंह रामायण और महाभारत कर कई ठो प्रसंग के लेई के ढेर गीत बनाए हैं। इनकर खंड कर खंड ढेर रचना मिलेला, जैसन कोशिला बिया, मृग सती, मैना खंड, परलय गीत, निर्लय गीत, इमन ढेरे गीत मिलेला। देखो फिर से। कि कोशिला बिया, मृग शक्ति, मैना खंड, परलय गीत, निर्लय गीत मन। इकर अलावे जगन्नाथ खंड, गंगा उत्पत्ति, सरवन कथा, प्रहलाद चरित मन इनकर कर खास रचना मन आहे। हिया देखो ध्यान ध्यान से कि हिया परशुराम संवाद और नारद मोह खंड में कुछ लाइन उदाहरण से रखल जात है। देखो उदाहरण कि गूढ़ वचन सुनी रघुवर के, उधरे पटल परसुधर के, हरि माया तबही आलोपही, ताकि मनु सकुचाए, चेत भय हनुमान ही, प्रभु पद गही धाय। तो हनुमान सिंह कर भाषा में महाकाव्य गोस्वामी दास तुलसीदास कर भाषा कर छापा है। आगे जय गोविंद दोसर महान नागपुरी कवि रहे जिनकर जिनकर में राम कर भक्ति मिलेला। जैसन जैसन दिनकर कुलपति अध अनेकमति, करु हिये बास, समझू विनय दीन दारा, बेगहु परहु मोह मन में आस। आगे राम काव्य में संबंधित गीत कंचन में हो मिलेला और गोटेक उदाहरण लंका कांड कर, जैसे धावत खल खल दावत पाठ में देखू का इकर में ध्यान देवे देवे है कि केरी उठेहु इति कपितद रघुवर रुख पाए, श्रागंध अरु हेरी उठेहु इतु कपिदत्त रघुवर रुख पाए, श्रागंध अरु सुत मारुत हेको मारंग जाए। निर्गुण भक्ति में ईश्वर कर निरंकार रूप और घर घर में ईश्वर कर वास। आत्मा संधान, बाहरी आडंबर, मन के छोड़ेक और विरोधाभास मूलक होक चमत्कार शैली कर प्रयोग करल जाएला। तो नागपुरी के बारे में एक बात चलत है, तो नागपुरी कर कवि मन में ई सब मान्यता कर पालन होए है। सोबरन और महंत घासी कर गीत मन कर उदाहरण उदाहरण से ही बात बात और स्पष्ट हो जाएला होई कि नागपुरी कवि सोबरन परमात्मा कर अनादि, निर्गुण और निराधार माइन है। वो अनादि पुर से पूरा ब्राह्मण है, पुर से पूरा ब्रह्म है। अपन इच्छा से वो सृष्टि करेला और कवि के शब्द में कि पुरुष अनादि ब्रह्म निर्गुण निराधार, एक बोहंग बहु सामा इच्छा के अवतार। और कबीर पंथी कर प्रभाव कर देखो, कबीर पंथी प्रभाव कर उदाहरण, कवि कहे गुरु ज्ञानी के जे सोचत, सतगुरु सोबत बुझत बुलात, कछु के पतियात। इकर अलावे देखो कि अर्जुन सिंह, बोधन, देवचरण, विश्वनाथ धनुक, नारायण चमरू, मंजीत राम, विशुराम आदि में हो एकन परंपरा में आयना। तो आगे देखे पड़ी कि ई काल में Notes of the Gawari Dialect of Lohardaga। ई काल में देखे पड़ी यहाँ पर, ई काल में Notes of the Gawari Dialect of Lohardaga, Chotanagpur, सन 1886 ईस्वी में बंगाल सेक्रेटेरिएट प्रेस, कलकत्ता में छपलक और इनकर लेखक रेवरेंड एच ई विटली रहे और 1900 ईस्वी के से लेकर 1994 ईस्वी तक के बेरा में ईसाई धर्म कर प्रचार कर बेरा रहे और ई बेरा में नागपुरी भाषा कर माध्यम से विदेशी और देसी दुयो दुयो किस्म कर पादरी मन अपन धर्म कर प्रचार कर लें। ई परिया में भक्ति काल कर परंपरा बढ़लक। एहे बेरा में महान कवि जैसे घासीराम और धनीराम बक्सीमन मन कर रचना मन प्रकाश में आलक। इकर बाद ईसाई धर्म कर प्रचार करैया विदेशी पादरी मन के प्रमुख रहे, जैसे लुडोविन कार्डेन, कोर्नाड बुकाउट, अल्फ्रेड बी पी बून, हेनरिक फ्लोर, रेवरेंड जे जॉन्स, एंथोनी सोयस, रेवरेंड एच विटली और रेव पी इडनेसमन। तो ई लखे आज कर टॉपिक शीर्षक पर आज पूरा पूरा हो जाए है। उम्मीद है कि अपने मन समझे में दिक्कत ना होई। कोनो बात समझे में मुश्किल लागत है तो कमेंट कर बताओ। फिर काल कोई दूसर शीर्षक कर संगे फिर भेटाब। तब तक ली जोहार।